दिल दीनो रतिया रोता अखिया न कबो सोता कंपोज कोइला नहीं एकरा के तनी भर बदल को ओकरा बाद नीलकमल सिंह हमें तनी अलग कोई गावे लगल है तो बहुत बबुआ लोग होता हां जी छोट छोट छोड़ले सामान लेके चार को नुकसान करल आगरा ही रहता ले सुन दिल दीनो रतिया रोता अखिया न कबो सोता नहीं दादा हम याब से हो लब करब नहीं दादा हम याब से बदनाम पके धो दिहलू सब से नहीं दादा हम याब से बदनाम पके धो देहलू सब से अरे बाबा हमें फेरा में पहले ना रहता नहीं गाधी बाबा ये हमरा के बिगड़लो आई कबले बिगड़ली से जानता नहीं कौनो प्रेमिका भैया कबले बिगड़ली सो जले ओकरा पर ध्यान ना देबो जब जान जाए कि हम इनकर कमजोरी बन गइल बनी तब तहरा के बिगाड़ल शुरू करी जब जान जाए कि हमरा बिना रह ना पई हैं बिगाड़े लगे हैं सब कहबे खा लो तो ही हुरल हम ना खाए जन्नी आ जब ले जान से के ध्यान नहीं खन दे तले अरे राम राम किस पर किस आई मिस ना करे से एको प्यार के पहाड़ा पढ़ा के हो गइलुआन के पहाड़ा पढ़ा के हो गइलुआन के जान हो के दुश्मन बनी गइलु बबुआन के जान हो के दुश्मन बनी गइलु बबुआन के आइल बाड़ू तू सगाई कोके जॉब से हो प्यार में जब धोखा खोई बनू के हंसेला प्रेमिका छोड़ के भाग जाए तो के हंसेला बाबूजी माई गांव के लोग तारा एक संग रहे वाला संगतिया एक में खाता रहू बड़ा हीरो बनतले हम समोसा खिया तले हमरा के पूछतो न रहले हां कहनी कि हमरो के दिवा दो त ना दिबो हां ल चाट हां मोबाइल नंबर कहनी कि हमरो के मोबाइल नंबर एक बार दिवा दो हम ओइ पर कॉल करत रहो 11 के बा 12 तारीख के भी दुगोला ही जे बगल में बा सोबई बाद हां 12 तारीख को हमरे कुंवर जी के बा ये बड़े 11 के हमार सुदर्शन यादव के बा धराहरा और सब जुटम हार्दिक शुभकामना करता हैं बलिया जिले का प्रोग्राम लेट से जाता अब देखी माजा दोसर के मारता हमनी के अपन बनौनी से क्षेत्र माजा दोसर ब्यासलो मार लेता ऐसे कि चैता का प्रोग्राम जाए 15 दिन पहले आ तले कुल चैता इनकर हमारा आरा पला में बुक हो गइल बा अब हमनी के मांग बाबे अब खाली नहीं खो त नयका ले के माजा मार लेता रस चली जिए खाए दी सुने दाल बबुआ सुखारी प्रधान जी एक बार से पुरस्कार दे बने हार्दिक प्रणाम समय भी नहीं दिखा गइल बा बस बस आइल बाड़ू तू सगाई कोक जॉब से बदनाम कोक धो देहलू सब से
सगाई पक जॉब से बदनाम पक धो दहलू सब से